मुंगेली जिला के लोरमी जिला सहकारी के बैंक मैनेजर के ऊपर कांग्रेस कार्यकर्ता मन किसान मन के साथ दुर्व्यवहार करे के आरोप लगाइन। पूरा मामला जिला सहकारी बैंक के हे, जिहां लगातार किसान मन से दुर्व्यवहार करे के शिकायत आवत रहिस, जेकर बाद कांग्रेस कार्यकर्ता मन किसान मन से दुर्व्यवहार करइया ब्रांच मैनेजर हरीश वर्मा ला हटाए बर धरना म बइठे हे। अब कुछ दिन पहिली एही बैंक म एसडीएम मेनका प्रधान के द्वारा छापामार कार्रवाई करके 10 ले 12 बिचौलिया कोचिया मन ला फर्जी तरीका ले दस्तखत करके पइसा निकालत पकड़े रहिस, जेमा ब्रांच मैनेजर के संग मिलीभगत के घलोक शिकायत मिले रहिस। अउ अब एक बार फेर लापरवाह ब्रांच मैनेजर के ऊपर कांग्रेस कार्यकर्ता मन किसान मन से दुर्व्यवहार करे के आरोप लगाए हे अउ ब्रांच मैनेजर ला हटाए बर बैंक के आघू कांग्रेस कार्यकर्ता मन धरना म बइठे हे। त्रिलोक कोतरी, आज हमन आप मन ल बताबो लोरमी के जो एक मामला रहिस, जो बहुत ही चर्चित रहिस। धान खरीदी केंद्र म बिचौलिया मन ला बैंक मैनेजर और बैंक के कर्मचारी मन के द्वारा सहयोग से लेन देन कराया जात रहिस। हमन वही बैंक के बात करत हन, जिला सहकारी लोरमी के, जहाँ खुरिया धान खरीदी केंद्र के बिचौलिया मन ला यहाँ फायदा उठात रहिस। अभी हमन हा बैंक के जस्ट सामने में खड़े हन, हमन आप मन दिखात हन कि बैंक अभी खुले, लेकिन खाली हे। अउ एक तरफ हमन हा बतात हन कि कांग्रेस, किसान कांग्रेस के जिला अधिकारी मन, पदाधिकारी मन यहाँ धरना देथे कि यहाँ के जो मैनेजर हे, ओला हटाए बर। हमन ह बात करबो यहाँ के धरना देवइया कांग्रेस कार्यकर्ता मन से कि उमन ला खुद कांग्रेस के शासन काल में धरना देना पड़त हे, ये सोचे वाले बात हे। हमन जाने के कोशिश करबो कि आखिर का कारण से कांग्रेस कार्यकर्ता मन ह धरना देथे। धरना प्रदर्शन करे पड़त हे हमला, अइसन भ्रष्ट अधिकारी जौन हमारे कोऑपरेटिव बैंक लोरमी में आए हे, ओखर नाव लेके हमला किसान के नाव लेके उनकर दुर्गति ल देख के आए दिन ये ब्रांच मैनेजर के शिकायत मिलत रहिस कि हमार किसान भाई मन ला दुर्व्यवहार करत रहिस, गाली गलौज करे के, मारपीट करे यहाँ तक के नौबत आहे, जेकर हमार थाना म, लोरमी थाना म एफआईआर भी दर्ज कराए गे हे एकर विरोध म। अउ अइसन अधिकारी ह किसान मन ला दबा के धमकी देत रहिस कि तुम्हार ऊपर एफआईआर करवा दूँ कहिके। अउ अइसन दुर्व्यवहार करत रहिस किसान मन से, आए दिन जाके समझाएन भी हमन। सरकार डाले तेखर बर आ रहे हैं बोनस बर पैसा। मिलिस आज? आज मिलिस हे, आज कांग्रेस के भाई मन धरना दे हैं, ओखर वजह से आज जल्दी हो गइस हे। एखर पहली मिल पात रहिस? एखर पहली तो मिलबे नहीं करत रहिस हे, कई बार हम लहुट लहुट के गए हैं। तो का लगत हे कि कांग्रेस वाले मन जो धरना करत हे, वो सही करत हे? वो अच्छा काम करत हे, बहुत बढ़िया काम करत हे, अउ नेक काम करत हे। कि जो बैंक मैनेजर है, उसको तत्काल हटाओ। कौन हरीश हे, काय के, उनके तुरंत हटाओ भैया, यहाँ बिल्कुल मत रहो। आप मन का चाहते हैं? और हमू मन चाहते हो हटाओ यहाँ से। बघेल के छत्तीसगढ़ में जब से सरकार बने हे, किसान हित बर बहुत अच्छा काम करत हे, किंतु लोरमी जिला सहकारी बैंक के ब्रांच मैनेजर जो भ्रष्टाचार में लिप्त होके किसान मन ला परेशान करे के काम करत हे, चाहे ओखर बोनस के पैसा होय, चाहे धान के पैसा होय, एमा दे बर 25,000 के लिमिट लगा के रखे हुए हवय। अउ ए लिमिट ला खत्म करे बर अउ बिचौलिया मन ला ओह लाखों रुपए एक रोज भुगतान करत हे। ये बात ला लेके हम बार-बार ओखर से निवेदन करत रहेन कि किसान मन ला एक बार म जितना उनकर पैसा हवय, वो नियमानुसार दे दिए जाए। तो मेरे को नियम मत बताइए, मैं अपना नियम जानता हूँ करके उनके द्वारा बार-बार, मतलब, जनप्रतिनिधियों से भी अभद्रतापूर्वक बात किया है। अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।